सवाल देवीरो कार्यक्रम छ। ओरे वासे आपण भजन निमंत्रित केले, आमंत्रित केले। आणि पाच सात भजन आवले बिचारे, पाणी पाऊस नाही, कोई वेला कसा लागी। भिजाते आवले। भिजाते आवले। आणि या कार्यक्रमेर शोभा बढाय। शाबास। सज्जनो, एकल्याचा खेळ। म्हणून जमेला चार चौघाचा मेळ कसा। मेळ। हा। एकलेती बजेट लागेनी करन आपण अतरा भले जमा घ्यायचा। हा बा। आणि ई कार्यक्रम आपण पाणी पाऊस जरी वेतो, वेगो बी, तेन आपण सेवेन हातभार लगा पार पाडा। हे आचो मिठो करेवाळा छा। मिठो करेवाळा छा। आता केतानी मारे घटी फुटी वाणी में जो 15-20 मिनिटेरो कार्यक्रम कॅन्सल होलो, तमारे समोर सादर करियो। ये शब्देर माई, मारे शब्देर माई, शब्द वेदायता माफ करियो। आज मार बेटी मंडळीना, राजागिरीवाळेना, पै पामणेना, मार भजन मंडळीना, सेन हात जोडतानी प्रार्थना करू छू। कोटी कोटी प्रणाम करतानी मारे भजन सुरुवात करू। जगद्गुरु सेवादास महाराज, गोपाल कृष्ण भगवान की जय। ओम अम्बे माता की जय। श्री रामराव जी महाराज की जय। देवतुल्य वसंतराव जी नाईक की जय। आलो, आलो नी दयाळू। चेरा चेरा माई वास करेवाळ। वा रे वा। याडी मर्यामा। शाबास। संत शिरोमणी सेवादास महाराज। हा, एक प्रार्थना करतानी। आणि हमारो समाजरो डॉक्टर रामरावजी महाराज। शाबास। देवतुल्य वसंतरावजी नाईक, बेटी मंडळी मार कोटी कोटी प्रणाम करू छू। हा। आजेर कार्यक्रम सुरुवात। शाबास। आपण गेले सर्व आता ऐसा। वा। ऊच कार्यक्रम करा। हा बा। कोनी काई? वा, वा। हा, जो देवीरो कार्यक्रम छ। हा। ओ बापेना की बा, पण आज अंगेर भविष्य। वा। मनक्या मरगो चलो गो। चलो गो। और आपण no guarantee, guarantee छेनी। छेनी, छेनी। फरिया करे। हा। पण प्रार्थना सेवेदारी करा। वा। जरी मनक्यारो जन्म न मळ, हा। मत मळे दे। वा। पण सुंदर अस जागा होना, तारे पायरी कन मळे दे, पायरी कन मळे दे। हे आयवाला। हमार बंजारा समाजरो। शाबास। वडेरो झाड। वा। वडेरो झाड। देख रे। म्हणजे सेवा भाया। सेवा भाया। वर झाडे बेटेचा। बेटेचा। शाबास। आपण आताच ताकद देखावं, कशी दिलो। हा, देखला नी। या झिया कधी छे? हा। खोटीरो जिगला। हा, वो वेगळा। डोकरार पोते सामुती। वर्जित जाधव, वर्जित राठोड। वच, वच। हा, वच, वच, वच। तो हमारो क्या, क्या, क्या को? वर्जित जाधव, राठोड। वर्जित राठोड। ये डोकरारो पोतो। पोतो। ये हमारे बापू सामुती, हमारे बेटा सामुती, हमारे भजनी मंडळीन 101 रुपयारो पारितोषिक मळो। धन्यवाद, धन्यवाद दूचू। शाबास। आणि मार विषयन सुरुवात करूचू। वा, वा। म केरो हमार सामज पर केल शिकाय तू। कोनी? एवढी आचो फेमस छी। आव काई का? तो पछे, हा। ये जो मारी मित्र मंडळ छे, जिलेवार, जिलेवार कासोळा, म छू साखरवीरारो। शाबास। एक वचन लोकळेरो। हावा। देख मेळ। मेळ। गोरमाटी सेवा भायार भजन मेळ देखा। देखा, देखा। अन अलग अलग छेनी, एक डोकरी, ये लवार बोई, एक डोकरी, एक डोकरा। ये? हा, बापू। हा। पण मेळ सुने। शाबास। भगवान असो मेळ रखा रे। वा। हमारे माई, माई। मेळ रखा। सीताड़ो मत रे। कोनी, कोनी। हे आई वाला। वा, वा, वा। वा। शाबास। हा, हा। हा। ये नाम, ये नाम भजन। वा। हा, हा। हा। हमारो डोकरा, साखरवीरा वाळो। ये बापूरो नानक्या भाई, बरोबर छे? हा। हा, हा। हमारे गुलाब रामचंद्र राठोड, रेवाळो साखरवीरा, ए डोकरा रे भाई सामुती हमारे मंडळीन 51 रुपयारो पारितोषिक मळो, धन्यवाद। और साथों साथ हमारे राजागिरी यादेरो, हमारो मच्छिंदर भाऊ, रेवाळो राजागिरी, ये सामुती सुद्धा 51 रुपया, तम 500 नोट जर दियो तो मोबाईल चिल्लर होतो देतो कोनी। कोनी, आचो, आचो सोड रे जो। हा। आचो। आणि वसोच हमारो आतेरो भजन्या, हमारो कैलास भाऊ राठोड, ये डोकरारो सुपुत्र, जो बापेर सेवा करतानी मोठे प्रेमेती चार भाई। वाह। कतरा बेटा ये डोकरान? चार। चार, चार। चार बेटा और एक बेटी। शाबाश। ये चारी भाई, एक बेटी और ये सेर परिवार, सेर संसार लगातानी डोकरा आपणे आत्मान त्याग दिनो। शाबाश। आणि छुट्टी देन चलो गो। चलो गो, चलो गो भिया। कारण, हा। बाळकावी बापू। वाह भाई वाह, वाह। ए भिया। हवा रे हवा। बोल, बोल। हे प्रभु। वाह। बाबू सिंह। हा। सेवा ध्यान रखा रे सरे सेवा भाया। दयाळू रे तू, सेवा ध्यान रखा रे सा। हा। हा। दुखिया समाज तारो दयाळू रे। हा, हा। सेनु पार पाड़े से। हा, बापू। शेठ तारे, छेनी माई रेदा। रेदा बापू। हा। हमारो सुरेश भाऊ, हीरामन राठोड। ए डोकरारो भाई, एनो सामुती सुद्धा हमारे भजनी मंडळीन 51 रुपयारो पारितोषिक मळो। धन्यवाद, धन्यवाद, अभिनंदन करन चालू विषय सुरुवात। शाबास। पछे हमार मित्र मंडळी केतो था। हा। काई केवो? भजन। भजन वेगो खुटीरो सगळा खुटी मा। खर वात छ। हा। हा, खर वात छ म्हणे। शाबास। ई शेला खुटी पे नाकतानी चले जावणा, एवढा फुलो घर दार। माडी हवेली। ई जो डोकरा छे, साखरवीरा माहिती, जन्मस्थान साखरवीरा छे। शाबास। जन्म वाट आयो। आयो। जरा एक बाई घागरो। देख। आणि एक वर धोती। वा रे। आयो। शाबास। भादर। हा। नीतीर कमाई किदो। वा, नेकी किदो। नेकीर कमाई किदो। हा। 100 एकर वावर रोड टच किदो। मग विचारोच ना कोईतरी केला, पण 10 लाख रुपया एकरेती जर मांगे तो देई नी केला। वर वर्णन किदे बली। हा। असो म्हणजे मित्रांनी रे गुरु। वा। वरे लागणार आपण शेठ जायवाळ छा। शाबास। पण वर सारू, हा। कू वागेर छ, कू रेर छ, हा। ईच भजन करेर छ। शाबास। रेर छ कू, वागेर छ कू, आणि वागन चले जायेर छ कू। जायेर छ कू। कारण? शाबास। रे दो कुटीरो। हे बापू चलो रे। रे दो कुटीरो सेला कुटी मा। पिसा टका जोडा दिनो पेटी मा। बापू चलो रे। आयो कोनी जीवा बेटा बेटी। वा, वा। वा भाई। कुटीरो सेला कुटी मा। पिसा टका मेल दिनो पेटी मा। शाबास। बाप चलो रे। हा। कोनी जीव गुजारो बेटा बेटी मा। काय आवाज सुना। तार सामूत करे, तार नाम मालूम छेनी। हा, हमारा रतन भाऊ जाधव। रतन भाऊ जाधव। एनो सामूत ये खुटी शिरा। खुटी देवो करन 11 रुपया। आणि वर साथोसाथ हमारो, तार सामूत हमारो प्रेम भाऊ। अरे वाळो मंडप लाइटिंग डेकोरेशन वाळो सर। रेवाळो येडशी छे। शाबास। हमारा प्रेम साबुती, हमारे भजनी मंडळीन 21 रुपया पारितोषिक मळो। धन्यवाद, धन्यवाद। अभिनंदन करन चालू विषय सुरुवात। हा, पिसाला पहिले। मोहन राठोड मंडपेवाळो। मोहन भाऊ राठोड, ए लाऊस्पीकरवाळो, ए मंडपेवाळो। अय्यर साबुती सुद्धा 51 रुपया पारितोषिक मळो। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। पछे, हा। केर बेटा, केर बोडी। केर बेटा, केर बोडी, केर आई बाबा। भाई गो। ये संसार सारू। जीव गुताय का मत बोले। हा। गुताय, कतरा गुताय। शाबास। गुताय ना रे? गुताय। छोरी। नागपुरेन जर विये। वा। एक बेटा। हा। बंबईन विये। हा। तिसरा बेटा हैदराबादेन जर विये। शाबास। पण, हा। ई जो मोत छ मोत। वा। केरी वाट देखेनी। केरी वाट देखेनी। मार छोरा कोनी आयचे। हा। पछ मरी। शाबास। मार छोरी वाटेती चली री। कोण भेटली जना मरी। वारू जमतच काय बापू? जमत काय? जमेनी आले देवाजी। ये मोतेर तारीख छ काई? छेनी। मोतेर आंगेर तारीख। छेनी, म्हणजे छेनी। बरोबर कोनी? हा। और तारीख डिक्लेअर होच काई? वेनी। कना वच? मर जाय पण। मर जाय। शाबास। और तारीख, दन, टाइम, मिना, साल। हा। मरेर बाद डिक्लेअर करतो आज। वा, मरेर आंग कशन करती आहे? मरेर आंग करते। करती आहे नी। हा, वो मला थोडे दिन काही मालूम, काही डिक्लेअर करा। जमेनी नी। जन्म नाही सारू। हा? वर जन्मेर तारीख। जन्मेर करतोय। करतोय आणि जन्मेल आया जना, ऊ सेकंद, ऊ टाइम, ऊ घडी। ऊच घडी। हा। अतरी बरी वात भगवान एकन छ करन ठीक छ। वा। तरी तो हमार भेजो चालू कोण सारो। देख नी आपलो भेजो जरा। किती बजेट आहे तिथून रे बडा आपण। आपल्या हातात काहीच नाही। हा। तरी तरी रावणेपेक्षा बी ज्यादा हमार कन रावणेश्वरी इस्टेट रे प, हुको। बराबर। हनु वेजातो। हावा। पण भगवान, हा, ये जे विचार वाते छ, वा, वो हाथे में रकाड में करे। हावा। ठीक छ। शाबाश। केर बेटा, केर बोडी, केर याडी बापा। वा। तार संसारे सारू कतरा भोगो रे पापा। एक नी। कतरा किदो ताप। कतरा कष्ट किदो रे। हिसाब लागो कोनी। लागो कोनी, हाडेर काड कर नाको भिया, हाडेर काड किदो। लोईर पाणी कर नाको। ऊ बाप। पण हमारो देवदास महाराज असो सुंदर भजन बोलो याडी बापे बद्दल। शाबाश। की मळच काई रे असो बाप। हा, धुंडे तो दनियाम। दनियाम लाभेनी। लाभेनी, लाभेनी। ये दुनिया में लाभे छ से वस्तु तमार जे मांगे तो कम जाय। हावा। वस्तु मांगे तो कम जाय। पण याडी और गारंटी वाळी मिळ जाय। वा। और 12 महीना, 1.5 वर्ष, 2 वर्ष गारंटी बी मिळ जाय। हा। पण ये आवडा भलो देह कधीच मळेनी। मळेनी। मळेनी, मळेनी। कंपनी लाभेनी। शाबाश। ई फॅक्टरी बणेनी। हा। येर किंमत वेनी। येर किंमत वेनी, येर कोई गॅरंटी लेनी। आपण गॅरंटी लेनी। लेनी। देह कालाचे, धन कुबेराचे, येथे मानवाचे काय नाही. काही नाही. काळाच्या ओढी पडेल बा जेव्हा, सोडविना केव्हा माय बाप. ए वेणो। ए भिया। आचो वाग रे। हा, आचो वागन चलजो। काय? मजा लागेल बाजी। ये जीवडा छेनी भरोसो, आज खांदेचा सवारे बसो. शाबाश। काई गॅरंटी आपण आज घर सवार घर चले काय कर? गॅरंटी छेनी, नो गॅरंटी। अरे परभाती। हा। परभाती कार्यक्रम में। हा। ई काई गॅरंटी छेनी। ये नो गॅरंटी छेनी। हमारा बालू भ्या। शाबाश। महाराज। हा। पूर्ण। गणेशपुरी भजन करतू करतू स्टेज पर माटी चलो। चलो गो, चलो गो। कुछ काई गॅरंटी वाळो छ काई? छेनी, छेनी, येर गॅरंटी छेनी, हा। आजो वागे आजो रस। हा, हा। बोल, बोल। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। काहीच हो महाराज।